को बूझो ही एक है, करम को ई कोनी ओ टिंगर है, जको सारे दिन के बेरो किन्ने फोन का मां पड़्यो रे। अर कह्यो मार से ईंके मां दो झेरना मार दे, जको ईंको घी काढ़ के छोड़ दियो अर परने। के करूं, टाबर लोगां का इत्ता इत्ता स्याणा है, मेरलो बूझो तो दलड़ा में पड़ण जोगो हो रियो है। एक कानां को ई कोनी नी। राम जाणे ईंकी बातां कठे चाले अर कठे ना चाले। इत्ता तो कह्या करे ज्यूं कोई नौकरी पेशा री कोनी, किन्नी बात करे नी। इयां कोनी भाई, मां ने काम है और घणो ही भाई, थोड़ो सो बिलोणियो बिलो द्यूं। के अपने काम को के निमड़े, सारे दिन काम चाले। झिंडू, ओ झिंडू। बेटा माऊ। इना। हाँ। बिने नी, आपणे के नाम है, बिने रिंकुड़ा ने देख गया, वो किन्ने जा रियो है, किन्ने ना जा रियो है। बाजी तो काम करा। के काम है? बींको काम के, फोन पर बिजी हो रियो है। अच्छा, आ बात है के? हाँ। चाल तो कर, मन्ने देखण दे किन्ने बिजी हो रियो वो। की कोनी, मन्ने ईंका जूंडा पटणा पड़ेगा, किन्ने सी है? अरे इसी थोड़ी कोई बात है यार, इसी कोई बात होया करे के? हाँ, कोई दिक्कत कोनी, मैं अपना आप आऊंगा, मैं शाम ने फिर मैं अपना आप कांटेक्ट कर लूंगा, तेरे दिक्कत ना ले, ठीक है नी? हाँ, अर माऊ रोला करण लाग जे, बिंग सिरदर्दी हो जाए, नी बिंग तो दिखा तो। ओ, हैं? माथो और फूट गयो मेरे तो। हाँ, तू यार जल्दी, माऊ आण लाग री, माऊ तो आ जे नी तो फोन ना चुके। किंगो आ रियो रे फोन रे? ओ तो किंगो ही कोनी। छोरा तने 20 बार कह दी मैं, सारा दिन तू फोन में ना बिजी रह, बे डांगर तो तेरे जीना रोण लाग रे भूखा। तो थे नीर लिया करो सारा दिन, हार सिंगार करके फिर वो करो नी। मुंह पर मारूं ही रोण जोगा है। बोले आ फालतू। तो वो तो यही फोन है यार, दोस्तां को आंतो रे, बताओ थे। आण दे आज तेरे बाबा ने, तेरे तो मैं पेंडो छुड़वाऊंगी, देखतो जाई तू, फोन आ रो। बाबा तो 2-3 दिन आवे ही कोनी घरे। नहीं, तू झझ लाग रियो के तेरे कठे गई इतनी बातां चाले तेरी फोन के ऊपर। फोन पर आजकल यही बातां चाले यार, दोस्त मिला ले। क्या करे, फोन तो क्या हो गया, कुबधि की जड़ होगी या तो। होगी, सारा दिन थने तो यही कांस सही है। सत्यानाशी, कठे कोई गलत कदम ना उठा जाई कोई, किंगा फोन चाले तेरा सारा दिन। कोनी मरणू मन्ने ही डर लागे, कोनी जहर खाऊं मैं। कोनी मरे तू, क्या करे जो जन्मणो ही औखो, बाकी मरणो को तने कठे पड़्यो है। हाँ, तो बस फिर वही बात है। आपां चालां खेत का मां। हाँ। अर घरे रही, घरूं बाहर ना निकल जी किन्ने। हाँ, किन्ने कोन जाऊं मैं, थे चालो फिर। अर तेरे बाबा हाथ में रोटी घाल दे, रसोई में पड़ी है रोटी। कोई नी, कोई नी, घाल दे। हाँ, ये बाल दे जूती असन घड़ी साथ ठीक करना ही ले। कोई नी। आज बेटा खेत में चाल के आऊंगा। ले बिन फोन मिला के कह दूं, फिर वो फिर टेंशन करेगी नहीं तो। मैंने कह दिया मैं आऊं लेण और तू तैयार रही। हेलो, अरे बोले कुण हो? मैं बोलूं। अच्छा के, चल ठीक है, मैं नी अब आण लाग रहा हूँ, बस मैं तैयारी कर ली है यार, माँ तो गेड़ी परने खेतां कानी। और मैं, तू तैयार रही। और वो सारो कीं घाल ली तू सामान समून में, कागज कुगज पत्तर सारा। हाँ। हाँ, मैं अब आए बस, तेरे कने आधी पौन घंटा में पहुंच जाऊँ मैं बड़ू। हाँ, बस चाल पड़्यो समझ ले मैं। नी, मेरी माँ आ जाएगी, फिर मैं चालूं, ठीक है नी? बेटा, एक पाणी चका लिया, भाज गए घड़ियो, आगे चालां खेत में, डांगर तिस्या खड़े। कोई बात नहीं, माऊ। आ जा तो। जणो भरीज जा रे, भरीज जा तावळो। मत भीज और गई। ले झिंडू रे, चका के जा इन्ने। भीज और गई, बड़ जण दुतके सो चाले ही बहुत हो तो। भर लियो के? ले चका, जोर करी। ओ, बड़े। छोड़ दे बेटा। के करां बड़ जण, तेरे बाबा ने कह्यो माड़ी मोटी बा टूंटी लगवा दे, जको माला को मंडे नी जान ने। बेटा साधन होता है। हाँ। ध्यान रोड के ऊपर आकर है नी, ध्यान निकल गया है। आपणे तो बड़ जणो राही के अगर जो रोड के ऊपर ही रह गयो। ये पाणी छोड़ के फिर देखां खेत में चाल पड़ांगा, जल्दी आवांगा, भाज गए रे वारे। के करे रे, लिया कोई। ओ टिंगर तो बेटा निकम्मो हो गयो, ना ही तो रिंकुड़ो कोई काम को ई कोनी, के बेरो लोग टिंगरां में रहे हो मन लागे। के काम को होते हैं? अरे इंगे रख्या कर ध्यान। फिर तू मन्ने बताया करेंगे, लेर लेर रह्या करो, कठे कठे बिजी रहो। के करे एडा एडा होवे नी स्याणा, तो के करे घड़ा भर भर के रख दे। मावां ने इत्ता फोड़ा पड़े ही कोनी नी। हाँ। ले जोर करी बेटा। बहुत ही मोटो हो रियो माऊ ए। मैं देख, किड्डे को तो ही काम कराऊं। तो तू तो बेटा घणो ही करे, तू तो मेरो स्याणो बेटो है, क्या करे पढ़ाई पुढ़ाई जानू। तू तो अपने जद लाग जी पढ़ के, की कोनी बेटा? जद ही लागूं है माँ। और? जद ही तो पढ़ूं माँ। फोन फान ना राख्या कर अपने टाबरां कन, के काम की बात है? मैं राखूंगा नहीं phone. A few moments later. दबादब चालो अपने। हाँ। जे कोई घर का लेर आ गया नी, तो अपने अठे पकड़ लिया आराम ही। मैं तो जद ही तो कहण लाग रह्यो, मैं तो दिन को लाग रह्यो, मैं चालां, चालां। ओ पिरान इसो पहर राखे थे, बढ़िया, कोई कोनी पिछाणे इस पिरान में। हाँ, पिरान तो फिर मने इसो बदल के आणो पड़्यो। अच्छा। हाँ, ओ ना पिरान पहर गया हूँ तो कोई पिछाण लिया रे। साधन और चाले गलियां गुलियां में, फिर कोई आई जे करे। हाँ, जल्दी जल्दी चाल तू ले फिर। और तू इयां करी देखी, बा मेरी माँ है पूरी चालाक है। बा की कह तने की कह, बस वो बिंगो सुणबो करी। इयां तो मेरे चारूं कुंटा में पाणी पेड़ो है, मैं इयां कोनी डाह दूं बिने। बस आ ही दिक्कत है बीं माँ की, बस वो भी की कोनी कहणो तने हाली। थे नी मेरा हूँ तो टेंशन ना ल्यो। किया? देखो मैं के नाम आधी फौजण हूँ, और जो मेरा पूरो फौजी और ड्रेस लगाईड़ी है वारनी, हाँ, हाँ। तो बा जमा ही कोनी चुस्कार मेरा आगे। पूरी फौजण बण जा। हाँ, पूरी फौजण बण जाऊंगा मैं। हाँ, चल ठीक है, फिर तू सुलट ले। ओहो, किन्ने जा माँ? राम राम। राम राम। आ कुण है रे? आ थारी बीनणी है। रोण जोगा, म्हारी बीनणी? हाँ। कठूं आई है तू ए? कठूं के आई हूँ, म्हारे घरे आई हूँ। तो और बात तो बाद में ही कर ली माँ, तो वो आरती उरती थाली लिया, भाज गया और पाणी पुणी वार ले। क्यों रोण जोगा, आरती क्यों लक्ष्मी माता है के? कर ले आरती इंगी। तो लक्ष्मी है और किसी है? हाँ, मैं करूंगा थारी आरती, आगे न बढ़ जाओ इन्ना घरे थे। ले आ ही बात, सारा दिन कांस राखे, मैं तने कोन कहूं के? हाँ। कोनी, तू तो बढ़ जा आगे ने, मैं आप वो कर लिया काम। तू ये चालता है तेरा फोन? ओ, इंगे ये कर, तू चावल की जगह इंगे मार तू लात। वो गुड़ा पाणी दे। ना दे, खबरदार है इन्ने। हाँ, ओए मारूंगी मुंह के ऊपर खिचका के, चाल तू। के होगा तो इन्नो जमा हाँ, दूंगा। इन्ने कोनी नी। थाली लिया तू आरती वाली देखी। थाली ने घरूं बाहर निकल जाए, इन्ने रांड ने घरे ना बाड़ दी। क्या भी कोनी बाड़नी? हाँ। मैं फौज में लागेड़ी हूँ। फिर मार पर कोनी तू फौज में। आया बिन नहीं होले पाछा। और भी रस्ता होले। हाथ पर मारूंगा। हाँ। ना लियो। वो बना के तू ज्यादा रहा हीरो। हीरो कोनी नी। आजो। इन्ने होले, मैं तेरे बात एक दी, इन्ने इन्ने होले माऊ। क्यों तू अठे सात फेरा लेके म्हारे घरे कोनी आईड़ी? ले। तो मैं भाग गया, तू ही जाएगा साथ। कोर्ट में ब्याह करवाएड़ो। हाँ। काट मारा कोन चला था कोर्ट। हाँ, ये तू सांडणी के समूह तक गया आगे, तेरे माँ बाप पर के बीत रही है तने, है तने माड़ी मोटी शर्म तेरे? पर जाने तो सांडणी वर्गा मुंह की तू। देखी, मुंह संभाल के बोली। बोली कि ना बोली? ओ बोरलो सुगड़ा दूंगी मैं एक में ही। फालतू नहीं बोलेगी, मुंह घुमा दूंगी। पुलिस बुला दे या फिर। मन्ने कोन डर लागे पुलिस को। फालतू नहीं बोल जी, चाल तू। हाँ, आगे न घरे ना पड़ जी, आज रे बेटा ही ना हो जा। तू रहण दे वहां पर, तू आण दे मने। आण दे कोई। धक्के ना कर, लगा दे। दे दी जे तेरे बाबू आगे तो जान ना दांतों मंड जाऊंगा। तू रहण दे, तू बाहर उड़ जा, जा। ओ रे, ओ रे, सत्यानाशी। ओ। क्या करे जूं, वो क्या जन्म लियो बेटा, बेटा को सुख ले लियो, पराई रांडा का बस में हो गई है, मारे धक्का। क्या करे, कोई ब्याह के लेके आवे जकी ये तो दुख कोन दे जको, आ रांड क्या करे जो बुझा के नहीं लियायो घरे बाड़ ली रांड ने। कोई नी माऊ, टेंशन ना ले। कोई नी बाबू, डलटा। इसो जोर को मारियो सत्यानाशी धक्को। मन तो इंगे फोन पर बिजी रहन तो जदी मने बेरो पड़ गयो। माऊ। बे घर उजड़ गयो। माँ बाप की कठै इज्जत रही है, क्या करे जी? इसी छंटेड़ियां का लेरा लाग गए रे। आपकी माँ बापां की इज्जत भी कोनी। हे भगवान, ऐसा दिन दिखाना हो तो मन्ने चक दे। आज मेरे तो धरती आसमान एक हो गयो। क्यूकर मुंह दिखाऊंगी लोगां का माँ। हे भगवान, आज किसो दिन दिखायो मने। छोरा को बाबो घरे कोनी रहे, मैं सारा दिन इतनी काम में दुखी होई रूं। मुखदा जवान बेटो है, बापड़ो आराम कर लेगो। मैं तो कोई सा रोण जोगा, क्या करा दियो बळद ने, अरे सा बेटा तो अन गाड़ी जोड़ेड़ा ही काम आवे। ओहो, मेरी जान में मेरी माँ के लग गई दिखे, रोण किरलाण लाग रही है, बताओ। कोई बात नहीं, फिर क्या हुआ तो? है, मेरे तो दिमाग में ये और कुकर की होगी मेरे तो। मेरी माँ ने आज तक मैं की कही कोनी, आज तक ना बापड़ी मेरे को काम करांती, की कोनी करांती, तो ही देख। हाँ। और मेरी माँ में बीत री है जिकी बीत री है, और तेरी माँ में के बीतती होगी बता। हाँ, बात तो सही है थारी, नहीं? हैं? अब बोली ना मेरे सागे तो, ओहो। बोलो कोनी, आज जो खड़्या हो थे कर। पहला तो थारी माँ ने खड़्या करो। और फिर मैं तो आप जाऊंगी भी, मेरी माँ के बीतती होनी है। हाँ, चाल, चाल। हाँ, जा। हे भगवान, ये वाती तो मौत दे दे मन्ने तो, मौत दे दे भगवान। जा, जा। ऐसा बेटा ना हो तो मौत दे दे। माँ, गलती होगी, कोई नहीं, मैं गलती होगी मेरी, कोई नहीं। मेरा हाथ लगा कोनी। खड़ा तो हो। खड़ा हो। मैं कोनी तेरी माँ। खड़ा हो कर। मैं इन छोड़ आऊंगा, इन घरे छोड़ आऊंगा। माँ हुआ तो आज इतना तकड़ा धक्का को लगावा रो रे, केड़े टूट गई लागे रे। कोई नहीं, टाबर है मैं। माँ, मेरी गलती होगी, मैं तो नहीं जठा आई नहीं बठी पाछी। अरे तू तो मने दीखी ना, सारा कर्म ही तो तेरा करेड़ा है, मेरो छोरो कदे उठ को फटकार कोन दियो मने। मैं तो, मेरे तो थारा में इतनी बीता है, मेरी माँ में के बीतती होनी, मैं तो आप उठ जाऊंगी म्हारे घरे पाछी। बेटा इतनी सियाणी होर तो घरूं कदम उठाओ ही कोनी थे, के ऐसा कारनामा हुआ भी कोनी। माँ, म्हारी गलती होगी, मैं मुड़ के ऐसा काम कोन करां। थारा के कोई एक जगह थोड़ी पग लागे, बेरो कोनी कितनी की जगह थे आ जाओ और आओ थे। मेरी तो गलती होगी माँ, मैं तो आगे भी चार-पांच जगह जाई आई, मैं तो वही हाल लाग गयो आगे भी। देख ले, सुन ले, अब तने माऊ वाली खारी लाग गई है तने। चार-पांच घर उजाड़िए, ये ऐसा आंगा, ये कारनामा आंगा। हाँ, अर की कोनी आई नहीं, बट्टे जा तू हाथ ना बहुत दिन है। मारो तो ना फिर, कोई नहीं फिर। नहीं की कोनी मारेंगे जूता के पाए ना आए। खराब कर दिया सारा। हैं? लोगों का घर बसा नहीं। बोला कोनी। और नहीं के? हैं? हाँ, एक मिनट। हैं? हाँ, कान पकड़। हाँ, तीन तलाक काढ़ अठे। हाँ, नाक रगड़ अठे, तीन तलाक काढ़। रुको कोनी। और गुर्जर से नीचे ही कोनी हो, नीचे। हाँ, रगड़ नाक। ए, आ ल्यो। आ ल्यो माऊ मुड़ के। मैं तीन बार नाक रगड़ दियो, मुड़ के मैं इसो काम कोन करूँ, औरां और शिक्षा दूंगी माऊ। हाँ, आगे नहीं अक्कल ठिकाणे। बेटा के अगर कदर तो बी लुगाई की होवे जो कि सात फेरा लेके जावे। अरे एडा मोटा के अगर जो टेंट लागे रे डीजे ढोल ढमाका आवे। या बाजे ने नाचे ने कोई कदर कोनी होवे नी। हाँ। अरे बने सीधी भली मानस है नी, आई नी बी राई तेरे घरे उठ जा। हाँ, मुड़ के शिक्षा दे। उठा दी। हाँ, और चाल तू। सारे भाइयां ने राम राम। तो देखो जी, बात को मैसेज देने की कोशिश करी है कि आजकल का समाज में एक दूसरे भेड़ चाल हो जाए, तो जो कि कोई भेण बेटी है, कोई गलत कदम उठा जाए, अरे इन्ने बिन्ने कह्या करे जो कोई भाज जाए कि नहीं, फोना पर बिजी होवे, कोई कि नहीं होवे, तो माँ बाप ने कह्या करे उम्र को नाक कट जाए, माँ बाप कोई परिवार के अंदर देखण जोगो कोन रहे। तो इसो गलत कदम भाई, माँ बेटी भेण भाई जितना भी सुण ला रहे हो, गलत कदम नहीं उठाणो होवे, क्योंकि अभी गाजा बाजा अगला रंग लगा के ब्याह है, अभी पंचायत का बंदा की कदर रहे, तो इसो ही काम करया करो। और ये वीडियो ने ज्यादा करके दिल पर ना लियो, हांसण के खातर एंटरटेनमेंट करके थाने दियो है। और धापली ताई यूट्यूब चैनल और जको नयो चैनल बने नखरेली ताई, नखरेली ताई यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो। कमेंट में जरूर बताया करो म्हारी वीडियो थाने किसी की लागी, कठूं थे देखण आ रहे हो। और कोई वीडियो के अंदर कोई गलती हुआ तो थोड़ो सो म्हाने मैसेज के अंदर बताया करो कमेंट में लिख के, तो बी गलती ने म्हे म्हारी सुधारने की कोशिश करांगा। तो सारा भाइयों आई रिक्वेस्ट है, सारा भाइयों राम राम।